के रुखवा झुकि गे, थोड़ा जनम दिए मोला। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा म हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति हे, धरोहर हे, कला हे, खान-पान, पहनावा, अइसन नंदावत हे, तेन जिनिस के बारे म आप मन ला सुग्घर ढंग से बताए के बूता करथन संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन ला मैं बार-बार कहना चाहत हूँ, आप मन बिल्कुल हमर वीडियो ला सिरावत ले देखव अउ सब्सक्राइब नइ करे हो तो बिल्कुल जल्दी जाके आप मन सब्सक्राइब कर लव। इही बीच में हमर बीच में आज हमर खास पहुना हे, ओकर से सुग्घर गोठ बात करबो। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, आज के जेन हमर खास पहुना हे संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म सुग्घर नाचा हे, गम्मत हे, अउ ऐसे कई ऐसे प्रकार के जेन वाद्य यंत्र हे, जेन ला संगवारी हो, छह सात प्रकार के वाद्य यंत्र हे, एला ये ह बजाथे। अउ ये बहुत बड़े बात हे संगवारी हो कि अइसन मतलब एके आदमी ह छह सात प्रकार के बजाना, ये हमार लिए गौरव के बात हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, आज हमार जेन खास पहुना हे डॉक्टर सरजू प्रसाद दिवाकर सर हे, जेकर से सुग्घर गोठ बात करबो अउ जम्मो प्रकार के आज हमार बीच में हे वाद्य यंत्र, ओकर बारे म जानबो। त सर, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। के प्रकार के आप मन ला बजाए ला आ जाथे, जैसे कि मैं ह ये बांस बजा लेथों, बांसुरी बजा लेथों, चिकारा बजा लेथों, तमूरा बजा लेथों, तबला बजा लेथों, पेटी बजा लेथों, सरांगी, जेला देवार मन बजाथे, वो सरांगी भी बजा लेथों मैं ह। अउ मैं ह ऊपर से ढपली, ढपली भी बजा लेथों। ऐसे थोड़ा थोड़ा हर वाद्य ला बजा लेथों। लेकिन आज आप मन हमार संझा के बेरा म आए हो ना, तो बिल्कुल जेन जेन आप मन के बीच में होला, बिल्कुल आप मन ह सुनाहू। हाँ, जौन भी मोर अभी वाद्य जौन मोर पास हवय, ओला जरूर आप मैं थोड़ा थोड़ा सब ला सुना दूँ। त आवा संगवारी हो, अभी अब गुरुदेव से जानथन। जैसे कि गुरुदेव आप मन बताए हो कि आप मन ह छह सात प्रकार के वाद्य यंत्र हमार छत्तीसगढ़ के जेन संस्कृति हे, धरोहर हे, जेमा चलथे, ओला बिल्कुल आप मन ह बतावा अउ हो आप मन बजा के सुनावा। हाँ, ये पहिली जमाना म ये यादव समाज म बढ़िया गरुआ गाय चराए बर जाए बरदी म, त साथ में बंसरी लेके जात रहिन हे। अउ खुमरी लगाए, अउ गरुआ चरत हे, अउ एक ठन टीला में बइठ के बांसुरी ले बजावय। अउ घांटी घूमर गाय गरुआ के घेंच में लगे रहय। तो ये ह बांसुरी के स्वर में बढ़िया घूमर घंटी बाजय, बड़ा आनंद आवय। अउ किसान मन भी सोचय कि मोला आज चल तो भाई बइला हटियाए बर जाना हे, दौरी चले आगू त, है ना? त ओला कोन मेर हे बरदी कहे का उसके त नहीं, वो घांटी घूमर अउ बांसुरी के आवाज ला सुनत सुनत चले जाए। त वो जमाना म ये यादव समाज के ये प्रमुख बाजा हे। हाँ, तो ये मैं उही ला सुनावत हूँ आपके सामने में। हाँ, हाँ। ऐसे यादव मन गाय गरुआ चरावय अउ बजावय। अउ जैसे हमार छत्तीसगढ़ म ददरिया गीत हे, है ना, सुआ गीत हे, यहू ला ये बांसुरी के स्वर में बजावय, तब वहू ला मैं थोड़ा सुना देता हूँ। बिल्कुल, बिल्कुल, गुरुदेव। तो संगवारी हो, सुने त मोर मन ह तो गदगद ले हो गिस हे, आपो मन के हो गिस होही संगवारी हो। अउ आज के जेन विषय रहे संगवारी हो, बांस, आप मन जानबे करत हो संगवारी हो, बांस के बारे म चर्चा करबो। अउ आप मन ला मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, आप मन नहीं जानत हो बांस ला कैसे बजाथे अउ ये बांस गीत ह कब के परंपरा चलत आवत हे, ये जम्मो प्रकार के आज हमार जेन खास पहुना हे, वो बताही। तो संगवारी हो, आप मन जुड़े रहो, बढ़िया बांस के बारे म जानथन। गुरुदेव, आप मन बताओ कि जैसे कि ये बांस हे, ये बांस ला कैसे टाइप, मतलब, एला बनाथव आप मन ह? आज मैं आप मन ला बतावत हूँ कि हमर जौन देश के जतेक संस्कृति, पुराना संस्कृति, वो ह लुप्त होवत चले जात हवे, है ना? तो वही ला मैं सोच करके ये बांस के बारे में आप मन ला मैं बतावत हूँ। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। कि ये जैसे हमन बांस बनाथन ना, हाँ, हाँ। तो बांस ला, ओला आरी में काट लेथन। ये ह एक हाथ अउ एक बीता रहिथे। अउ ओला ला के, काट के, अउ यहाँ से वहाँ तक के पूरा छेद कर देथन। अउ छेद करे के बाद म एमा चार ठन अउ छेद रहिथे। हाँ। जेन म अंगरी म ऐसे खेलाए जाथे। वो चार ठन छेद बनाए ल पड़थे। अउ वो छेद के माध्यम से अउ ये तरफ मुंह में लगा करके ये बांस ला बजाए जाथे। हाँ। ऐसे ही ये बांस ह बनथे। हाँ। तो सर, कि जैसे कि ये बांस ला अपन बजात आत हव, एला बचपन से बजात आत हव या अभी बजाल सीखे हव, कैसे टाइप, मतलब, एला आप मन बजात हव? मैं, हाँ, बचपन से ही उसे बजावत हूँ, 20-22 साल की उम्र के से बजावत हूँ। ऐसे अब माने रोज के। चल भाई, ये थोड़ा सा एला बजा लूँ, थोड़ा सा ये चीज ला बजा लूँ, थोड़ा सा बांसुरी ला बजा लूँ, ऐसे करके ना, मैं, हाँ, 20-22 साल की उम्र से ही बजावत। बड़ सुग्घर संगवारी हो, पहिली के समय म ऐसे कोई शुभ कार्यक्रम रहय, जेमा कार्यक्रम में बिल्कुल बांस के जेन नृत्य हे, टोली होथे, एमन ला बिल्कुल निमंत्रण करय। सबसे पहिली यही मन होवय संगवारी हो। त गुरुदेव, आप मन से फिर बांस के बारे में तो चर्चा करबोच, अउ साथ साथ में हमार मन के बीच में हवय, ओकर बारे में भी चर्चा करबो, वाद्य यंत्र के बारे में। हाँ। तो बिल्कुल, अउ एक बेर सुनाओ आप मन ह। हाँ, सुनो ना। हाँ। गायन झकी गे ओ गला या बीना संगी, नइ ते पग बीना झुकी गे चोरा हो। नंदी अउ तीर के रुखुआ झुकी गे, थोड़ा जनम दिए मोरा हो। ऐसे। बहुत बढ़िया गुरुदेव। हाँ। संगवारी हो, बढ़िया सुग्घर से गुरुदेव हा बांस ला बजाइस हे अउ साथ साथ बढ़िया बांस गीत सुनाइस हे। जेन बांस के बजाए के साथ साथ में बोली भाखा में भी गाथे, उहू ला गा के हमन ला सुनाइस हे। संगवारी हो, मन ह तो गदगद ले होगे अउ आपो मन ला संगवारी हो बढ़िया ढंग से अच्छा लगिस होही आप मन ला। अउ ये संगवारी आप मन ह देखत हव, ये जेन बांस हे अउ साथ साथ में गुरुदेव ह गइस हे, ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर हे। साथ साथ में संगवारी हो, आप मन ला मैं कहना चाहत हूँ, आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल जल्दी जाके आप मन सब्सक्राइब कर लव अउ घंटी के बटन हे संगवारी हो, ओला बिल्कुल आप मन ह दबा दव, जेखर से आप मन ला हमर नवा नवा वीडियो सबसे पहली देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा।